वया सभानायः, अले विमोचन जूगु सफूया लेखक, मेवा थन दीपिं, मेपिं सुनादीत नेपाल भाषाया विद्वत वर्ग व नेपाल भाषाया पाठकपिं धाःबलय् व फुक्कसित जिगु नमस्कार दु। दकलय् न्हापां ला जिं छता थ्व भाषणया विषय मखुसां जिं धाये, थ्व लेखकया नां च्वयातःगु नं धयाच्वंगु नं दिव्या ताम्राकार धयाः। जिं स्वयेबलय् ला ताम्राकार जुइ, कंसाकार मखु, कंसकार जुइ। छाय् कंस धइगु कय् जुल, सया य् जुइ, फस फय्, थास थाय्, हंस हँय् झीगु भाषा। अले व दय्‌कीम्ह जूबलय् कंसकार जुल। अथे थ्व नं ताम्र धायेबलय् सिजः जुल। उकिया ज्या याइपिं ताम्राकार जक जुइमाः नि। तर गथे जुयाः खः, वय्‌कःपिन्सं हे ताम्राकार, कंसाकार यानाः आः याये यात। तर धात्थें ला व जक जुइमाःगु खः, आः मजुइमाःगु खः। छगू व धाये। अन मेगु छता थ्व धाये ला मधाये ला थें च्वं। जिगु थःया बिचारय् ला वय्‌कः आनन्द सिद्धि तुलाधरया म्ह्याय् तुलाधर हे जुइमाःगु दु। ब्याहा याये धुनेगु थःगु व सरनेम चेन्ज यायेगु झीगु थ्व नेवाः कल्चरय् मखु, 7 सालं हइब्यूगु बर्मूतय्‌सं जक। मस्यू, मेपिं ला मस्यू, जिमिगु थ्व शिष्य समाजय् धायेबलय् प्रधान, राजभण्डारी, मास्के धाःपिनि ब्याहा जुया वनीबलय् नं फलानाम्ह धाइ नि, व थःगु न्हापाया नां कायेगु चलन दु। अथे मखुसां नं हिली धइगु जि चाहिँ एकदमै विरोधी। कलाःम्हय्‌सिनं भाःतयागु व तयेमाः धइसा भाःतं कलाःया छाय् तये म्वाः वइ। उकिं निंतिं व थःगु छु खः व हे तइ। जिं ला जिमिथाय् छेँय् जिगु हे नं म्ह्याय् वनी नं। जिं, जिमि श्रीमती खला श्रेष्ठ खः, तर अय्‌सां तइगु श्रेष्ठ धइपिं ला मल्लकालय् राजदरबारय् छकूसे श्रेष्ठ धाइ नि, थर ला अलग अलग हे दु। गथे कि जिं थः थर प्रधान मच्वसे श्रेष्ठ च्वइच्वना। गुम्हय्‌सिनं राजभण्डारी, अले झी थ्व सिद्धिदासया नां च्वइच्वना, न्हापा च्वइत सिद्धिदास महाजु श्रेष्ठ धया। शिष्य धाःगु मतलब, व मल्लकालया राजदरबारय् थ्यंपिनि सन्तान धाःगु जक, उलि जक खः। अले थः ला अलग अलग हे दु। तर अय्‌सां नं फतेबहादुर सिंहजुया म्ह्याय् जुल जिमि श्रीमती। न्ह्याबलें सुशीला सिंह चाहिँ ब्याहा याना वये धुंकाः सुशीला श्रेष्ठयात व नागरिकताया लागि च्वःगु जिं साइन मयाना, जिं हे मयाः मखु। सुशीला सिंह हे तयाः सिंह तय्‌काः नागरिकता कया। अले लिपा वनाः सर्वोच्च अदालतय् जूबलय् नं इमिसं सुशीला श्रेष्ठ धयाः हयल। जिं मखु धयाः करेक्सन याकाः सुशीला सिंह हे तय्‌के बिया। खला श्रेष्ठ खः, व ला खालि टाइटल हे जक खः नि श्रेष्ठया। थर चाहिँ जिं श्रेष्ठ च्वया, थः थर मच्वया। वय्‌कःपिन्सं थर च्वइच्वंच्वन, तर व चेन्ज याये मते धयाः याके मबिया। उकिं निंतिं जिं वय्‌कःयात थ्व दिव्या ताम्राकार, थ्व ला ताम्राकार मखु, ताम्राकार जुल। छता जिगु बिचारं ला तुलाधर हे च्वइच्वनेमाः थें च्वं। न्ह्यागु जुइमाः, थ्व खँ त्वःते। थ्व खँ त्वःताबी। आः थौंया मू विषयलय् वने। जिमिथाय् जि न्हाचः धयां नि, जिमिथाय् छेँय् ला जि जक मखु, सुनानं चेन्ज याके मबिया, जिं मबिया। थः न्हापा छु खः व हे तिबिया। ब्याहा याना वःपिं जिमि भमस्त, थपिं थपिं धाःपिं दक्वसित। अले जिमि काय्‌पिं निम्हय्‌सिनं नं अथे। खला श्रेष्ठ ला फुक्कं श्रेष्ठ खः, तर अय्‌सां नं थःथःया थर दु। इमि व हे नां तय्‌का, चखुंयात चखुं हे, मेपिन्त व हे धया। आः झीगु मूल विषयलय् वने। थ्व बाखं सफू जिं थौं विमोचन याना। अले थ्व निंतिं छत्वाःचा जिं बाखं सम्बन्धी खँ कने। न्हाचः उद्घोषणा यानादीम्ह पासां चाहिँ आधुनिक बाखं नं धाल थौंकन्हय्‌यात। आधुनिक धाःसा ला समय नं जक न्हूगु जुइ, न्हूगु एजय् पुलांगु स्टाइलं च्वःसा छु धाये, उकिं निंतिं गुगु खः पश्चिमी साहित्य सर्ट स्टोरी धाइगु, उकी गुम्ह गुम्हय्‌सिनं अनुवाद यानाः चिहाकः बाखं ला, चिबाखं नं ला, व नं रङ। जिं स्वयेबलय् न्हापाया बाखं दु, बाखं जुल झीगु प्राचीन कालंनिसें दुगु। थौंकन्हय् बाखंयात न्हू बाखं धया। न्हू बाखं मतलब न्हूगु युगया धइगु मखु, बाखं हे न्हूगु टाइप हो। अथे जुइमाः थें ताया। जिं ला न्ह्याबलें नं सर्ट स्टोरीत न्हू बाखं तयाच्वना। चिबाखं धायेगु नं रङ नि। छाय् उके चिबाखं पिकाःम्ह सु, चिबाखं हे धायेगु जूसा एडगार एलन पो, पो नं च्वयातःगु दु। जिं थुकियात सर्ट स्टोरी धयागु कारण not because it is short, but because the canvas is short. अय् धायेगु मतलब हाकः चिहाकः मखु, क्यानभास सर्ट जू। सर्ट क्यानभास धायेगु मतलब छु? उपन्यास जुल ला थुलिमछि क्यानभास सम्पूर्ण समाजया खँ वइ। अथे तुं नाटक धाल ला नं ताःहाकः वइ कि मखुसा छम्ह मचाया जीवनी, बूगु मचा बूगु, तःधिक जूगु, बुढा जूगु, सीत्यंगु तक ताःहाकः काः वनी। उकिं क्यानभास तःधं पेन्टिङ काये थें सर्ट स्टोरीलय् थपाय्‌म्हसिं हाकः मखु कि छकू कुचा जक काइ। अय्‌सा उपन्यासया कुचा सर्ट स्टोरी जुइ ला? व नं जुइ मखु। छाय्‌धाःसा सर्ट स्टोरी धायेबलय् चिकिचा हाकः जूसां नं छत्वाःचा जक जूसां व हे कम्प्लिट जुइ नि। सिमधः अब उपन्यासया टुक्रा काल धायेबलय् कुचा कयातःगु सिइ दनि, कुचा मखु। उकिं झी छगू जिं उदाहरण बी, झी स्लाइस अफ ब्रेड धायेगु दु नि। थपाय्‌म्हसिं रंगु जुल ला व पाउरोटीत लोफ धाइ। सान्त छगू छगूयात स्लाइस धायेगु दु। स्लाइस त उकियात थथे प्यकुलाः टुक्रा लिकाःसा पिस जुइ, व मखु सर्ट स्टोरी। कुचा जुयाः नं पूरा जुयाच्वंत नि। कुचा धइगु अर्थ थपक्क मकाः। व दृष्टिं स्वयेबलय् आः सर्ट स्टोरी च्वइपिन्त मनूतय्‌सं गय् धाइ, उकी विभिन्न इलिमेन्ट धया, प्लट, क्यारेक्टर, एटमोस्फियर, मुख्य स्वंगू का। खुला, उकी डायलग दइ, मेगु दइ, खुगू दु, अय्‌नं आपाः समालोचकतय्‌सं मुख्य मदय्‌क मगाःगु स्वंगू धाइ। जिं स्वयेबलय् सुरु सुरुइ जक व खः, स्वंगू मदय्‌क मगाःगु प्लट धायेबलय् उकी व जुल नि झीगु थ्व कथानक अथवा छगू बाखंया सिलसिला तप्यंक सुरुंनिसें अन्त तकया व कथानक धाइ संस्कृतय्। अज्याःगु जुल प्लट। क्यारेक्टर धाल ला व मनूया विषयलय् च्वयातःगु बाखंयात सर्ट स्टोरी धायेगु जुसेंलि मनूत ला दयेमाल, इपिं फुक्क पात्र, क्यारेक्टर। तर व निगूसिके नं मदय्‌क मगाः एटमोस्फियर। एटमोस्फियर मतलब थज्याःगु वातावरण, झी व बाखं न्यँन्यं स्वस्वं थन थः च्वनागु थाय् ल्वःमनाः व हे बासं संसारय् थ्यनी। अथे च्वयाबीत झीसं एटमोस्फियर धाइ। उकिं एटमोस्फियर लिपा जुयाः गज्याःगु खँ वल। थ्व स्वंगुलिं दक्व मदय्‌क मगाः एटमोस्फियर। सेटिङ नं याना हे वइ नि। पृष्ठभूमि। एटमोस्फियर मन्त ला व बाखं हे मखु का। तर एटमोस्फियर दत, प्लट नं मदुसां, क्यारेक्टर मदुसां ज्यू धयाः दकलय् न्हापां थ्व जापानय् च्वंपिन्सं सुरु यात। गथे कि छम्हस्यां च्वः, जिके जापानी भाय् ला मखु, अनुवाद ल्हातं च्वयाः दनिगु धयाः, मनू छम्ह ल्हातं च्वयाः गज्याःथाय् तःधंगु प्लेटफर्म दु, छ अन च्वया वने फु ला धाल। जि अन जक वने फु ला, दने मखु, छपु ल्हातं च्वयाः दनाबी धयाः थाहां वनीगु। थाहां वन, प्रीति यानाः अन थ्यने धुंकल। लिपा ला ग्यासं वल। ग्यासं वःबलय् व थरथर खाःगु, अले वइ खाःगु सिकयाः वइगु मनय् गज्याःगु पति व वल। भावना वल, व जक पेन्ट यानातःगु। उकी पात्र सु नं मस्यू, छु जुयाः वंगु नं मरु, प्लट नं मरु, एटमोस्फियर छगू दयेवं तसकं बांलाःगु सर्ट स्टोरी धाल। उकी हे नक्कल यानाः अंग्रेज छम्हस्यां, विलियम ह्यान्सम धइम्हस्यां भर्टिकल ल्याडर च्वः, व सायद छिकपिन्सं ब्वंगु दइ। तर गज्याःगु अन्याय यात, संसारय् सर्ट एटमोस्फियर जक दुगु, क्यारेक्टर मरुगु पति बाखं च्वइगु विलियम ह्यान्समं सुरु यात धयाः। मखु, जापानिजतय्‌सं सुरु याये धुंकूगु खः। उकिं अज्याःगुयात धाइ एटमोस्फियर। मदय्‌क मगाः एटमोस्फियर दु। व हे दकलय् बल्लाः जिं थ्व बाखनय् खना। एटमोस्फियर बल्लाः, गनं क्यारेक्टर दु, गनं मरु, गनं चाहिँ प्लट दु, गनं प्लट हे मरु। आः गथे कि छगू इक्जाम्पल, जिं थुकी दकलय् बांलाः जितः गथे सलमय् रे। थन नां वय्‌कलं क्यारेक्टर उकी सफूया नां वइ दकलय् अप्वःगु पति छगू कयाः उकियात काल, नेवासा। तर जिं जूसा मेवय् थें थुकी दकलय् बांलाःगु पति बाखं जितः थ्यूगु पति का आर्यघाट। आर्यघाटय् थज्याःगु पेन्टिङ दु। खालि एटमोस्फियर जक क्यनाः पेन्ट यानातःगु, थज्याःगु भयंकर एटमोस्फियर क्यनाबिल। व वर्णन स्वयेबलय् ला जिं ताल छु धाये मदु। व हे छपु जक बाखं च्वःगु जूसां नं अमर लेखक जुयावनी लिपा तक। मेमेगु क्यन बांलाः व हे ताः। आः गथे कि छपु जक च्वयाः नं बाखं च्वमि नां लाःपिं दु नि। म्हय्सि सुन्दरयागु जुल। तिनि खः मिसा। अथे तुं फतेबहादुर सिंहयागु वय्‌ला धइगु छपु छपु जक बाखं उलियां गाना वन। वय्‌कलं नं छपु छपु जक च्वयाः मेगु मच्वःगु जूसां नं नेपाल भाषाया तःधंम्ह समाज थ्व बाखं च्वमि धयाः वइगु जुइ। उकिं दकलय् बांलाः जितः ताः व, अथे छिकपिन्सं नं ब्वनादिसँ। आर्यघाट। अनंलि वना, तर गुं गुं व गुलि च्वन्ह्या जितः भतिचा उलि मयाः ताः नं थुकी छपु निपु बाखं दु। गथे कि थ्व भुखाचं हिला ब्यूगु पति खँ च्वयातःगु। छम्ह मनू तसकं हे स्वार्थी जुयाः मांबौ तक नं वास्ता मदय्‌क, दुने कि मदुनि नं मदय्‌क च्वनाच्वंम्ह लिपा वनाः छथाय् स्वः वन। भुखाचं ब्वयाः तिनि फुक्क च्वंसे जू। व खंबलय् मन हिल, थुकी वल धयाः। छगू सिं नं मन हिलीगु ला यक्व घटना झीसं न्यना। अशोक महाराजं नं कलिंगया दृश्य खंबलय् अनंनिसें वनाः अहिंसा मार्गय् जुल धाल। तर अन ला छु जुल, कलिंग याःम्ह सु, व याःगु ला वं हे यानाः नि, जिं यानाः थथे जुल धयाः पश्चाताप वल। उकिं अथे जुइ फु, नत्र अथे मजुल धायेगु ला गय् जुइ नि, थ्व झी मेलोड्रामा, इङ्ग्लिसय् छगू दु, समालोचकतय्‌सं प्रयोग याइ मेलोड्रामा रे। वं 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 क्वय् थ्यनीबलय् घ्वाराक्क छथुं चेन्ज यानाबी नि, स्वाभाविक जूसां मजूसां नं। तसकं बदमासपिं मनूतय्‌सं खुब दुःख बियाच्वनी। अन्तय् वनाः चान्सं व मनू एक्सिडेन्टय् सी, अले फुक्कं क्लियर जुल नि। अले मछिंगु वं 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 छगू आकस्मिक घटना चेन्ज याःगु पति क्यनेगु। अथे सर्र गथे परिवर्तन जुयाः वन धयाः मक्यसे अथे क्यनेबलय् व मेलोड्रामा जूवनी। उकिं थुकी मेलोड्रामा जूगु पति बाखं नं दुगु कि जितः उलि तक मयः। तर थुकी दुगु सफूया ला गुलि नं बाखं दु। आः गथे कि छुं हे क्यारेक्टर नं मदय्‌क, सुं नं मदय्‌क, व म्ये छम्ह बिस्युं वःगु खँ दु नि, सु बहादुरया पति क्यंगु। थ्व व्यर्थको छु ना? हँ? अर्थहीन विजय। अर्थहीन विजय। अय् याःगु नं दु। उकी ला गथे ना तल क्यारेक्टर नं मरु, घटना नं मरु। तर धयागु एटमोस्फियर तइबिल झीत लाक्क। उकिं अय् याः तसकं बांलाः थुकी बाखं नं दु, तर दकलय् जिं एप्रिसिएट यानागु छिकपिन्त धयागु व हे आर्यघाट। उकिं छु, सर्ट स्टोरी विषयलय् जिं न्हाचः धया नि, सर्ट स्टोरी धइगु, it's a story not because it is short, but because the canvas is short. उकी छु चिज रहेछ व सर्ट धायेगु कारण रहेछ। यो short story is a story about human life. त वइ व लाइन एडगर एलन पोया। मनूया लाइफ विषयलय् च्वइब्यू। ईश्वर पाहां थें ध्वंचलय् तयेगु खँ त, झंगः तयेगु अज्याःगु खँ मखु। उकिं म्यानया सोसाइटी क्यनेगु मनूया सम्बन्धी बाखंयात सर्ट स्टोरी धायेगु। सर्ट धाःगुया कारण मखु। झीसं उकिं थुकित पुलांगु ढंगया बाखं मखु, न्हूगु बाखं धयाः नां जिं तयाच्वनागु कारण। धन्यवाद।